बेरा ना कड़ै लुक के बैठा है। कोडे पे देख ले, होक्का ए कुड़कुड़ांदा पावैगा। अरे पिउड़ा ए पावैगा दिखै। हाँ, यो गेम डाउनलोड कर ल्यूं। ठाली पड़्या पड़्या और तो किमे काम सा कोनी, कमाई तो हो जागी। 5-10 रुपये भी कमा ल्यूंगा तो के टोटा है। खाट पे पड़े पड़े कमाई कोनी होवै, हाथ पैर चलाओगे ना जब कमाई करी जागी। क्यों, तेरे के दिक्कत आ रही है? तेरा जोर मांगू मैं पड़्या पड़्या भी? तो कोई काम धंधा देख ले ना, न्यू पड़े पड़े कद लग काम चल जाएगा? देखण लाग रहा हूँ मैं। फोन में के देखै है? जाके उड़ै माँ बाबू का हाथ बटा दिया कर काम में। माँ बाबू का हाथ क्यां बटा दूं? हैं? मेरा बाबू किते जमादार लाग रहा है? तो फिर घर का तो काम कर सकै है, बाहर तो कोनी कमा के खाया जा तेरे पे। ओ, घर का काम तो कर सकै है। रुपये दे, मन्नै 2000 चाहिए हैं। ये भेक आ रहा हूँ, गारा बनाऊंगा। दे दे। अब कह दी रे, गारा भेक आ रहा हूँ, सूख तो जाण दे। मैं तेरे तै इब भी कहूँ हूँ, के तो हमें कोई काम धंधा देख ले, नी मैं कोनी रहूंगी तेरे गैल। चली जा, मन्नै रोक राखी तू? यो परसा करवाणा जरूरी था, जब मेरे शौक ए पूरे कोनी होते तेरे पे? तेरे शौक तो पहाड़ां में घूमण के सैं, और तू हालात मेरे इसे बना रही है पहाड़ां में कूदण के। हाँ, मैं कर रही हूँ ना सब कुछ। शौक कोनी। मैं तेरे तै कहूँ, उठ ले इस खाट पै तै। के बीमारी होगी? क्या पच्छ लाग रही है इसकै? तेरे पे एक बहू कोनी डाटी जांदी रे माँ। माँ, मैं पच्छ लाग रही हूँ? 24 घंटे इस खटोली पे पड़ा रहे है, यो होक्का गुड़गुड़ाई जा है, न्यू कद लग काम चलेगा? फिर उड़ावै है तो पड़ा के पड़ा रहण दे, तन्नै सेधा है। माँ, पां पै धर रहा है। पां पै मेरे कोनी धर रहा, पर आगे थारे सिर पर चढ़ के नाचण लाग जाएगा यो। नाचेगा तो हम भुगत लेंगे। अगले का बाप कमाणिया और यो खाणिया, यो तो न्यू काचे काटेगा। बाप तो आज सै, काल नहीं रहेगा, फिर क्या करोगे? क्यां तै ना रहेगा? चूड़ी फोड़ेगी मेरी। या तो तन्नै इब्बे देखणा चाहवै धोळा लिबास में। ना, तू के चाहवै, माँ, मेरी बात हो जाके? माँ, मेरी बात का गलत मतलब ना लिकाड़ै। तू गलत कब आया? तो तू अपने बालकां नै सही शिक्षा क्यां तै कोनी देंदी? तू सिखावेगी? मेरे तो न्यू काचे काटे हैं और न्यू काटेंगे। वो तो टेम बतावेगा, कद लग काचे काटेंगे। देख ले इसके बोल, देख ले बोल। ना, मेरे स्यामी बोलना नहीं जानता ना, शर्म नहीं आती कि मैं सासू तै बात करूँ हूँ। मैं साची बोलूँ ना, जब थारै आंख्यां मांगली लागै हैं। मेरे आगे फालतू नहीं जाए, समझ गई? औकात में रह। तो तन्नै बेरा था, तेरे बेटे कमांदे खांदे कोनी, तो क्यां खातर ब्याह कर रही थी तू? हाँ, खांदे कोनी रे। तो झाड़ू पोछा और करण लाग जाई मैं। तेरी चौधर खत्म हो ली, तो या बहू कोनी लेके आई, ठीक सै, या नागण ले आई, तेरी टांट पे बैठ के फण मारेगी। इसके फणां नै तो मैं कुचल दूंगी, पां धर के नै। माँ, जब तू हिसाब की बात नहीं कर सकती ना, तो बेहिसाब की बात भी ना करया कर। तू सिखाओगे के मन्नै हिसाब की बात करनी है? काट दूंगी मेरी सुसरी नै। और आवे के मात नै? चली जा रे तै, बना दूंगी ठीक ना, 2 मिनट लगेंगी। गलत नै गलत नहीं कह सकती तू, सही नै सही नहीं कह सकती तू, और के करेगी? छोरे रे। मेरे कानी के देखै है? डाट ले इसनै। डाट ले इसनै। समझ गया? तेरे पे जवाब कोनी दिए जांदे, अक ना करूं मैं तै। जब तू बैठी रे माँ, हैं? बैठी रे माँ। तेरा होंदे सोंदे मैं इसनै समारदा सुथरा लागूंगा के? गाम नू और का बहू नै समारण लाग रहे हैं सारे मिलके। अरे समार तो मैं भी दूंगी। रहने दे, तेरे आगे ही, तेरा बोल को पाटता नै, बहू के आगे समार दूंगी मैं। तू के चाहवै है? मैं तो समार दूं। सवेरे झाड़ू पोछा कर लिया उठ के। इब थोड़ी देर पहले भी मैं न्यू कहूं था, नौकरानी बन के आगे आगे हांडण लाग जाए इसकै। ये तू बोल रहा है कि वा बोल रहा है? मैं क्यों बोलूं हूँ? इतना आगे बोल रही थी जब तो बोली कोनी तू। उसनै तो मैं देख लूंगी जब। हाँ, देख लूंगी। तेरे मुंह तै थोड़ी ना शोभा दे हैं ये। 2 मिनट में आड़ै करकत राखी ना रह जांदी रही, मेरे तै कह है। किसे ना कहती, इब तो मैं चुप सूं, सिर्फ इसकी तलोतार देखूं हूँ। जिदन मैं अपणे आली पै आगी ना, बाजी कोनी थी आवेगी। अर मैं न्यू सोचूं हूँ, अरे बस रहा, बस्या रहण दे, बस रहा, बस्या रहण दे। लोग मन्नै के कहेंगे? लोग तो ना जमा सही कहेंगे माँ, ठीक है? तो मेरा बाबू आगे को दबी ना कदे, हैं? अरे या देख, बस। अरे जान कुत्ते, तेरी तो मेर ले लो जब भी किम्मे ना, और ना ले लो जब भी किम्मे ना। तू तो बेकार है, सच्ची बेकार है। सुणे के? सोनू की माँ। हाँ। आजा। ओहो, के ले आया आज? ले, ये मिठाई का डब्बा है। कित तै ले आया? मोल ले आया के? अरे मोल तो ले आया हूँ, पीसे तो लाग गए, पर न्यू पूछ किस खुशी में ले आया है? हाँ, तो किमे तो बतावेगा। प्रमोशन होगी मेरी। प्रमोशन? हाँ, हेडमास्टर बन गया। हैं? हाँ। ये डब्बा भी छोटा ले, नीत का तो माड़ा है सै तू। एक बात बताऊं, पैसा कुछ बचा के रखांगे ना, जिद बुढ़ापा में काम आवेगा। खाण पीण में भी पैसा बचावेगा। इसने बता किस किस के नाका खिलाऊंगी? तो एक एक खाऊंगा, दो दो खाऊंगा, मंडा आ जाएगा, बाकी कमी सै क्या है कि फ्रिज में सारा सौदा भरया रहे है। वा बात ना होती। हाँ। फिर भी 4-5 किलो तो ल्यावा है, किते बांट चीट दूं थोड़ा बहुत। स्कूल में बांट दिए बालकां में। स्कूल में जमाया आया। हैं? अच्छा, न्यू बता कै रुपये बध गए? ये तो 75,000 रुपये तनख्वाह होगी। अच्छा। हाँ। ये तो मौज होगी। हाँ। तो इब का तो बनवा दिए मेरे वो कड़े। इब का बनवा दूंगा। हाँ, इब तो इतने कह्या करता, खर्चा ही खर्चा चाल सै, घर का खर्चा ही खर्चा चाल सै, कदे पैसे बधेंगे जब तेरे कड़े बनवा दूंगा। अरे तो इब बनवा दूंगा फिर। हाँ, ठीक सै, मोटे मोटे बनवा दिए कदे वो। तू तेरी पसंद के बनवाई, चाल पड़िए मेरे गेल बस। हाँ, ठीक। एतवार ने चाल पड़ांगे, छुट्टी रहेगी जिद। एतवार ने तेरा बाबू दुकान खोलेगा? अरे गाम में चालना है, बाजार में क्या चालना है? इसका कौन है बढ़िया डिजाइन है? कौन? ये तो नहीं, और रेड पिट्टा सै। माँ, तन्ने अपने कड़े तो दिख गए, अपनी बहू के बारे में भी सोच ले किमे। फिर मेरे कड़े दिख गए, आग लग गई तेरै? मेरा खसम कमावै है। तो मेरा भी खसम कमावै, इसा काम कर ना तू, क्यां तै कमाण ना देती उसने? मन्ने क्या नाट दिया? तू ए नाट्या करे, तेरा बाबू कमावै बेटा, बैठ कर खाओ तुम तो। फिर जुल्म हो गए, सारे कमाया करें, ये लाग रहा है ना एक जणा। यो तो तेरे तेरे शौक पूरे करेगा, और मेरे शौकां का के? तू, तेरे ते के ना मिलता तेरे ते ही? मिला के, मन्ने नू भी बता दे माँ। चुप हो जाए एक बार, आज खुशी का दिन था, थम कड़े तारे खड़ी होगी। अरे यार, भरी बैठी रह है। बाबू। ये आप तारण में तैयार हो ही रहा है। बाबू, तन्ने तेरा प्रमोशन तो दिख गया, अपने बेटे के बारे में सोच ले, उसने भी खाट ते तले तार दे, वो भी कमा ले दो आने। ले। उसकी ब्याह मैं छोड़ दी, तू पकड़ लिया। ना बाबू। आदत खराब सही की। ना बाबू, नू बताओ, इब तो चल बालक कोनी, आगे बालक भी होंगे, उनका कौन करेगा? थम के सदा बैठे रहोगे आड़े? ओए होए। अब इस लायक करो ना अपने टाबर ने। गाम नहीं बस्या है, मंगते फिर गए, हैं? टाबर होंगे, वो होगा, फलाना होगा, ढिकड़ा होगा। तू ईब की तो सोच ले, तन्ने खाण ने तो रोटी मिल रहा है ना? मैं तो बतेरी सोचूं माँ, थम आगे की सोचण तो ना देते। हाँ, के सोचेगी तू आगे ना की? देते, हाथ पकड़ राखे थमने उसके। अपने घर टक्कर मारया करे, उड़े तो ल्याया करे। म्हारे घर तो क्यों लेके आऊं? ब्याही तो इस घर में आ रही हूँ, थारा फर्ज बना मेरे शौक पूरे करण का। ताड़ा मिलेगा ना, तो हिसाब तो मिलेगा। ठीक है, तेरा जी करता हो रह, और तेरा जी करता हो तो जा। ना, तू ब्याही आई जब तन्ने हिसाब का मिल्या करता के? तेरा आदमी कमाया करता, जब बे कर दिए होंगे अपने शौक पूरे तू। हाँ, फिर? बेटा तो किसी शिक्षा मैं तेरे तो नाटगी के? ये नौकरी छोड़ के घरां बैठ जावांगे। कौन चुप हो गई? तू चुप हो जा। या तो होए कोनी। ये न्यू करा सारा दिन। बाबू, सच्ची बात थारे बर्दाश्त कोनी होंदी, असली बात या सै। ले बोल। अच्छा। अरे तो म्हारा ही खाओ और म्हारे कानी खुरिये काटे, कमाल की बात है भाई। मैं तेरे ना रोण लाग रही उस दिन की, अब इसकी जाड़ बड़ा है। इन्हें दे दो थई ले लिया का बस। या घर में बोलण नहीं दे रही किसे ने भी, परजा में रहे का है। पर एक आई या भी नालायक। अरे ठीक सोचो, ये नौकरी ना मिल रही, के बात होगी? घरां बैठा है तो घर का भी तो काम करता होगा। हाँ, इब तो कमाण लाग रहा हूँ मैं, कदे लागेगा उस टाइम कमा के ल्या दिया करेगा। इब कमी क्या की घर में, नहीं बता दे, इस चीज की कमी आने लाग रही है। डंगर ढोर का इसमें हो ना, छोरा कर देवे का था, तो इसका आग लाग जा है। ठीक है। अगर बाहर नौकरी क्यों ना करता, आड़े घरां पड़्या रहा है। सारा दिन तो बालक सिर खा जा, चे, चे, चे। ठीक, उनने समझावां, आंदे घरे कड़े। अरे कम से कम न्यू देख कर भाई, आज प्रमोशन होया सै, खुशी का दिन सै, हंसांगे, बोलांगे, बतलावांगे, किमे ढंग की चीज बनावां घर में। खुशी बर्दाश्त ना होती इसका, इसका तो आग लग गया है। दे दे यार, देवे तो एक कप चा, जाऊं मैं, लेट हो रहा हूँ। लो। चाय 6 दिन लगा दिए यार तन्ने। 6 दिन क्या मैं लगा दिए? चाय के एक मिनट में बन जा है, बजाई चुटकी और बन गई चाय। और आज के जान की तैयारी कर रहे हो? मैं न्यू कहूँ थी, आज तो अपने काम पर जान की टाल कर दो। मधु का फोन आया था, उड़े जाना है। के कहे थी वा? कवे थी के, रोवे अपने कर्मां ने बिचारी, इतनी सूधी थी वा छोरी, अर इसे घर में ब्याह दी थमने। किसा घर में ब्याह दी? के कहना चाहो तू? थम तो इसी ढाल कर रहे हो, जणु थमने क्याहें का बेरा ए कोनी। न्यू कहती भाई धोरे फोन करूं, भाई तो फोन ठावे कोनी। हैं, बिचारी के सासू जीणा हराम करे रे, और ऊपर तो सुसरा, बूढ़ा लोग है, उन्हें नू शर्म कोनी आती, बहू ते क्यूकर बोल्या करे। सारा बेरा उन्हें ठीक सै, घर गृहस्थी में होया करे। इब उठे भी, वो भी मुंह ढक करे होगा के उसते? मन्ने बेरा घर गृहस्थी में होया करे, पर इतना ना होया करे अक सारी हाण जीणा हराम करे रहवे। जब तै नू हाथ पसारे थे, अक हम तो बहू नी, छोरी बना के लेके जावां हां। अर इब? अरे तो उनने के कह दी उसते? वे तो कुछ कहते ही कोनी बेचारे, गऊ बरगे हैं वे तो। अर म्हारी छोरी गऊ बरगी कोनी। तो मन्ने कद कही वा गऊ बरगी कोनी? तो घर तो बसाना ही पड़ेगा इब। तो फिर घर बसाना पड़ेगा तो जाके उन्हें समझा के तो आ सको हो। हाँ, मैं उन तै बड़ा हूँ ना, मैं समझा के आऊंगा, उनने कोनी बेरा। मन्ने बेरा बड्डे तो कोनी, पर भाई का तो फर्ज निभाओगे। और मैं तो जीजी ते भी कहूँ थी, आ जाओ छोड़ छाड़ के, इतना तो ब्योंत है म्हारा, हम उन्हें बिठा के खवा सकां हां। हाँ, थुकवा दे मेरे ऊपर, यो गाम राम ताने मारेगा। ल्या के बिठा दे, न्यू कह देंगे माँ बाबू थे कोनी, शर्म कोनी आई थोड़ी बहुत भी, छोरी और बिठा ली उरे बुला के। कोई ना गाम राम ताने मारता, अर सब ने बेरा है, छोटी मोटी बात तो होती रहा करे, 10 एक दिन भी बैठ जाएगी ना तो उनकी अकल ठिकाणा आ जाएगी। अरे तो वे के गोली मारे हैं, तेरा दिमाग खराब हो गया के? गोली तो कोनी मारते, वाए बात है। मैं तो पहला ही कहूँ थी, रुपया आळा के घर में ब्याह हो, घमंड तो दिखावेंगे, लागे ना दिखाण। मन्ने बेरा मौसा मौसी का, ठीक सै, ज्यादा सरपंच बनने की कोशिश ना करे, समझ गई? अच्छा, मतलब मौसा मौसी का बेरा थमने, अपनी भाण का कोन बेरा? बताऊंगी तने, जब ज्यादा पै पै करी ना, तने ठा के बिठाऊंगा घर ने, कदे बन रही हो नहीं हीरोइन। बेरा पाट जाएगा तने फिर। हाँ, तो फिर नू करो, 10 एक दिन मन्ने भी छोड़ आओ म्हारे घरां, थमने भी बेरा पाट जाएगा। ठीक सै, एक काम कर, जा, खड़ी हो। चली गई ना, फिर मारे जाइए रुक्के। ल्या दे चा, ल्या दे चा, फिर कौन प्याऊगा? मैं न जाती किते, मैं तो मजाक करूँ थी। मैं तो मजाक करूँ थी। मैं छोरी ने बढ़िया ज्ञान दिया कर, फिर बालक देखो। बुद्धि वाली बात ना करया कर, ठीक सै? वा मेरे आगे फोन करके रोवे ना, तो मेरे तो देख्या कोनी जाता। रोवे तो न्यू कह दिया कर, दीदी, बटेऊ ने लिया, आ जाओ, दो चार दिन रुक जियो, फिर चली जाइयो। तो इन बातां पे ना रोती है कि उसका जी कोनी लाग रहा, वा तो नू रोवे है कि मेरी सासू ना बसण देती, मेरा सुसरा नू बोले है। तो एक बार तो थम जा ए सको हो, नू तो बेरा लाग जाएगा गलती किसकी है, बिना जाए आड़े बैठे के बेरा लागे। एक बात बताऊं, लुगाइयां ने कित्ते भी ठा ले, उरे चाय भी खत्म होगी, तेरी बात कोनी खत्म होई, ठीक सै, काम कर ले अपना। मेरी बात तो भी थम बोरे होया करो, कर ले काम अपना। सही है, एक दिन लाग जाएगा थमने बेरा, जब वा आड़े आओगी ना रोती। प्रदीप, तू आड़े? मधु, तै उरे के करे है? मेरा तो सासरा है यो। तू बता, तू आड़े के करे है? मैं तो एक केस के सिलसिला में आया था उरे। केस का सिलसिला के मतलब? अरे, तन्ने कोन बेरा, मैं पुलिस में लाग रहा हूँ ना। सच में? हाँ। चलो। और जिसका गैल जो कि हो रहा है ना, वो भी जानकारी में ही है। अच्छा। हाँ। फिर मतलब के केस है, मतलब के है उनकी हालचाल? अरे मार पिटाई आला ही है, आपस में हो गया उनका लड़ाई झगड़ा। अच्छा। अरे ये तो नुए चलते रहे हैं। तू तेरी बता, किसी चाल रही है तेरी मैरिड लाइफ? बस ठीक ए चाल रही है, लाग रहा है धक्का। धक्का मतलब? मतलब यो है, जिनका साथ मेरा ब्याह करया गया है, ये कुछ काम धंधा तो करते कोनी। उनका बाबू है, वो सरकारी नौकरी लाग रहे हैं, बस वो है घमंड हो रहा है। बाप कमावै है, बेटा क्यों कमावैगा? उसकी माँ है, वा सह देवे इन चीजां ने। फिर एक बात बता, बाप की कमाई तो कद तक पूरे पटेंगे? ये बात मैंने कह के देख ली, पर इन बातां का कोई असर कोनी। वे तो नू कह तू हमने देख के जला है, बेरा नी के के बोलण लाग जा हैं। तो फिर तू तेरे घरां बता दे ना ये बात है, उनने भी कोन देखी के यो किमे कोन करता। इब घरां भी के बताऊं मैं, माँ बाबू हैं कोनी मेरे, भाई भाभी हैं, मैंने सोचा उनने क्यों टेंशन दी, पहले ही मैं तो दुखी हूँ, उनका ऊपर क्यों दुखां का पहाड़ तोड़या। फिर मैं तन्ने जद कहूँ इनता, आपां ब्याह कर ल्यां, अर इब देख मैं पुलिस में भी लाग रहा हूँ। के कही तने, फेर कही एक बार। अरे कुछ ना, मजाक करूँ था। मन्ने बेरा तेरी मजाक करने की आदत है। तन्ने बेरा आपां अच्छे दोस्त रहे हैं शुरू ते। बाकी मन्ने है ना सारी ढाल कह के देख ली, उसके माँ बाप ये ना चाहते अक वो अपने पैरां पर खड़ा होवे। उनने ना घणी उस तै इजाजत दे रखी इन चीजां की। इसे भी माँ बाप हो सके हैं के? को 24 घंटे खाट में पड़ा रहे है, खाट में सब कुछ चाहिए। घर तै बाहर भी पां ना टेकदा, नू भी कोनी चल खेती में हाथ बटा लेवा किसी का, है वो भी कोनी काम। फिर एक बात बता, मैं के कर सकूं यार? मैं उसने जाके नू थोड़ा ना कह दूंगा, ले भाई ये पीसे, और तेरी बहू ने जिस चीज की जरूरत पड़े। नू पूरे थोड़ी पाट्या करें, दूसरे पर रुपये ले लेकर घर के खर्चे थोड़ी चाल्या करें। फिर उसने शर्म कोनी आवे थोड़ी बहुत भी? सारा दिन खाट में आदमी रह कुकर सके है? शर्म हो ने तो ये काम ही ना करे वो। बाहर से उठ के चाल के अपना कोई नौकरी देखे छोटी मोटी। फिर एक बात बता, तू के थोड़ी पढ़ रही है? तन्ने बतेरी नौकरी मिल जाएंगी बाहर, तू कर ले जाके। नौकरी तो जब मिलेगी ना, जब कोई नौकरी करण देगा। घर तै बाहर भी ना निकलण देते। इब भी किसे काम का बहाना आई थी बाहर। आज के जमाने में भी इतनी पाबंदी हो सके है, चाले की बात है। और फिर ऊपर तो तू नू बतावे है, उनका घर में सरकारी नौकरी। चल छोड़ इन बातां ने, चल घरां चल, आड़े हला वसी, चाय पानी पी लिए। अरे मन्ने और भी बतेरे काम है, वे भी जाके निपटाने हैं। और मेरी बात सुन, तेरा नंबर तो है कोनी मेरे धोरे, और तेरा नंबर डायल कर दे। कदे भी कोई चीज की जरूरत पड़े तो किसे टाइम भी फोन कर लिए, ठीक सै? ठीक है। हाँ। घंटी मार दी मैंने, मेरे धोरे भी नंबर आ जाएगा, सेव कर लूँगी। बस तो। ठीक है। मैं भी सेव कर लूँगा, ठीक है। किसा जमाना आ गया, लोगां ने बहुआं की कदर कोनी। जिसका नहीं है उसने पूछ के देखो, कुकर गुजारा करे हैं। सोनू रे, ए बेटा, कित गया? हाँ। राम राम मौसी। राम राम बेबे। क्यों राम राम करके भी वो करे है? शर्म तो जम्मा खो दी मौसी ने, अर गैल इन्ने खो राखी है। रुक जाओ इब थम भी। अर के बात, इब हमने देख के मुंह भी फेरण लागे के? तन्ने देख के के मुंह फेरूं था? अर तू किस तरह बोला है? काम इसे कर राखे तमने। और काम करना तेरी भाण का गेल्या, दो चार ल्या के और बिठा दी मन्ने। एक तो जबान संभाल के बात कर लो, के बोलण लाग रहे हो? एक हाथां ने नीचे करके बात कर ले, समझ गया? नू देख ले किस तरह बोला है। किमे बात सै वा मेरे तै बता ने, के बात होगी? कसूती बात करे भाई मौसी, जब तो तम ओड़ जीभ काढ रहे थे कि म्हारा छोरा का ब्याह कोनी होता, ढंग की छोरी दे दो। ढंग की छोरी ने किते गोदाम में छांट के दी है? अक न्यारी ऑर्डर करी है मेरे खातर किमे? चुप रहो साहब, थारे तो शर्म कोनी। क्यों चुप रहूं? कै तो तेरी भाण बोलेगी अर कै तू बोलेगा, हम तो खाली सुणन खातर हो रहे हैं आड़े। और बोल लो, कमी रह रही हो तो। मेरे आगे कोन डट रहे तम, बाद में के डटते होगे? अरे के बोल लिए? तू न्यू बता, तू अपनी बाण ने कोन डाट सकता के? या इसकी जुबान तर तर चाली जा। अरे पीहर सासरे में कोई तो फर्क होता होगा। इसकी तो चलेगी, इनका सारा कुणबा की आदत या है चालण की। जाण तो इनका किमे मांगण जा रहा था मैं। मौसी, बेटी बना के राखोगे तो के फर्क हो गया? जीजी तो इसी कोनी। अच्छा। अर जै न्यूए ठाली पड़ा रहेगा ना, तो मांगण की नौबत आ जाएगी तेरी। कटोरा लेगा, भीख मांगेगा। तो भीख मांग लेगा, पर थारा ना जावे। मौसी। भीखे मंगवाओगी फिर तू? डट जा ना, तू भी कम कोनी के। देख ले इसने, क्यूकर बोला। इसने के देख ले, थम भी दिखणे लाग रहे हो, क्यूकर बोलण लाग रहे हो? एक बात बताऊं बेटी, पहले अपणे ने डट्या करे, फेर कहा करे दूसरे ताईं। तो मौसी, तू डाटे अपने छोरे ने। किसने? मेरा के कवा है? तो म्हारे के? ये तुम सुधा जूतियां इसके सिर पर चढ़ोगे, तब ये ठाली बैठेगा। मौसी, वो तो दिखण लाग रहा, कौन किसके सिर पर चढ़ा है। दिखा है ना। हाँ, तो दिखा है तो फिर क्यों हाथ कर करके बात करने लग रही है? ऊंचा ना बोल। क्यों ना बोलूं? मेरे घर में खड़े हो। मैं नू सोचूं, रहण दे, इज्जत, इज्जत, इज्जत। के करवाओ? गोली चलाओगा? गोली चलाओगा, ठा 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 बांगी करके हो जाए चौड़ी। बस की किमे सै नहीं दोनों आगे। बात सुन रहे, बतेरी हो ली तेरी। इज्जत कराणी थारा हाथ में सै कोनी, पर खिंडाणी मेरा हाथ में जरूर सै थारी इब। हाँ, तार तो सको हो, नू दिखण छोरी आले हैं, पर वो टाइम जा लिया साहब, जब दब जाया करदे, इब कोन दबे, बराबर के हैं सारे। हाँ, हाँ, क्यां दबो थे? थमने तो मेरा ब्याह होंदे ट्रेनिंग या ली है, अक अगले तै दबणा कोन्या। हमने क्यों ट्रेनिंग ली है, नू बता दो ने। भाई रहण दे, क्यां तै इनका मुंह लागे, कोनी सुणाई किसे की भी। हाँ, क्यों लागो मेरा मुंह? इससे मुंह पै चावल मारे थे इनने। अरे ओ भाई, तेरी बेबे दुखी हो रही है ना म्हारे तै, तू अपनी बेबे ने ले जा ना, सारी जड़ां खत्म हो जा। क्यों ले जाओ मौसी? ब्याह के ल्या रहे हो, बंधा के कोन ल्या रहे, ले जा ने। ना, म्हारी छोरी कोई बोझ थोड़ी है किसे पे, ले जावांगे हम तो। डट जा, कित ले जा, क्यां तै ले जाएगी? कोई जबरदस्ती छोड़ के जा रहे हैं के? ले जावांगे। ना, फिर इतनी उम्र भरण की के जरूरत? तो उम्र, तम बड़े आदमी हो, तम खुद भी समझा सको बालकां ने। समझा लेंगे ना, म्हारे घर का मैटर है ना यो। तेरी बेबे का घणा काळजा बळा है, फोन कर कर बुलाओ तुमने, हैं? म्हारे तो बूझी इसने एक बार भी, अब मैं अपने घर क्यां ने बुलाऊं हूँ? तो ये आया के करण है? मन्ने न्यू समझ में ना आती। तो मौसी, थम ना सुणोगे तो हमने तो बुलावेगी। ये तो तू ले जा ना, तू अपने घरां बिठा के सुण लिया इसकी। ए जीजी। हाँ। चाल अपना ठा ले। ले जा। सड़ंगा कुरड़ी का, देखिए ना इसी। मौसी। यार, आज आ गया है। बोलण की सोधी तो खुद ने कोन्या। अरे ओ, इसने बंद करा ले, तेरा स्पीकर ने, समझ गया? साहब, स्पीकर ने तो तम बंद कर लो थारा ने, नहीं तो मैं भूल जाऊंगा कि तम बटेऊ हो। भूल, भूल तू, मैं थारा बटेऊ हूँ। भूल। अरे धक्के मार के करा ना बाहर। क्या करेगा? हैं? चल बाहर। ये तो इज्जत तै पाणी पीण के भी कोन्या। चल, चल। आया मेरा मुंह उठाया के नहीं? मर भीतर। खा रखा तेरा। चल। चले। और आज बच्चा आओ ना तो सोच समझ के आइयो। इसने समझ। ये करे आयो। भीतर मर ले। कोड देने, इन्हें संभाल नहीं सकता तू। तेरा मुंह पै इसे मारूं, पड़ा पड़े, हैं? ये टप दे इन्हें फोन कर दे। क्यां तै? तै मन्ने के नू बेरा था ये नू कुटेबे करेंगे। बूझ इसतै। क्यां तै? कहना गाड़ी दूंगा मैं। हर्या। मधु, के बात है, आड़े क्यों बैठी तू? के बात होगी? बाबू, इतने भोले ना बणो, थमने सारी बातां का बेरा है। तो बेटी, बेरा तो सै ले मन्ने सारी बातां का, फिर भी आड़े बाहर आके रोवे, देखेंगे अड़ोस पड़ोस वाले तो के सोचेंगे बेटी? आस पड़ोस की थमने चिंता है बाबू? हाँ, ये तो चिंता मन्ने कोन तो और किसने होगी? घर के माणसां की तो कर ल्यो, घर में बहू आ रही थारे, उसकी तो इज्जत कर ल्यो, उसकी चिंता कर ल्यो, उसका मन में के चाल रहा है, उससे भी पूछ ल्यो कोई। तो बेटी, नहीं बताओगी तो बेरा के पटेगा, हैं? बाबू, मैं बताऊं हूँ, पर मेरी सुणा कोनी इस घर में। सुणन तो लाग रहे हाँ। ना बाबू, एक कान तै सुणो और दूसरा कान तै काढ देओ, साफ दिखण लाग रही है। देख बेटी, न्यू घुमाओ ना बात ने, जो बात सै ना, वो साफ साफ बता दे मन्ने। बाबू, मेरे भाई भाभी आए थे, वे भी उन दोनों माँ बेटा ने बेइज्जती करके ता दिए। के तू को आयो, के उनकी इज्जत कोनी? तो बेटी, भाई भाभी तन्ने बुलाए थे के? मन्ने बुलाए थे। देख लाडो, छोटी छोटी बात हो ना घर की, वो देड़ दी फोन कोनी करया कर अपने पीहर। तो बाबू, उन धोरै फोन नहीं करूँ तो मैं किस तै बताऊँ? कोई सुणनिया कोनी इस घर में मेरी। ये तो हम मर गए कि मैं जीण लाग रहा, मैं मर गया, मेरे मरे पाछे कर दे फोन। ल्यो थारे तै बता दी, बताओ के कर ल्योगे थम? इस बात का राह भी काढूंगा। अपणे बेटे ने सही राह पै ना ले जांदे, उसने कहंदे कोनी, बेटा जिम्मेवारी ठा, बहू है, बालक होंगे आगे। हाँ बेटी, एक बात बता, इसा बाप सै कोई पागल जो आपकी औलाद ने कोनी सिखावे? तो बाबू, मन्ने तो आज तक थम कहंदे भी कोनी देखे हो। थम भी नुए कहो, मैं कमाण लाग रही भाई, के जरूरत सै इसने कमाण की? ये तो बेटी, मैं कहूँ घणी ए सूं, कितनी कहूँ, उसते फालतू न्यू बता, उसके सर में तो मारी कोन जा मेरे पे। ले भी जाके उसके सर ने फोड़ दूँ। बाबू, जे टेम सर उसके एक थप्पड़ मार दिया होंदा ने, तो आज या नौबत ना आंदी, आज इतना सुणना कोनी पड़े रे। हाँ, या बात भी सही कहो बेटी, तेरा कहना भी सही है। अगर टाइम रहंदी थप्पड़ मार दूँ। अरे बाबू, थमने नू बेरा था थारा बेटा निठल्ला है, तो क्यों ब्याह करया उसका? क्यों मेरी जिंदगी बर्बाद करी? बेटी, इसमें जिंदगी बर्बाद करने वाली कोनी, मैंने सोचा भाई। हाँ, बहू आया पाछे सुधर जाएगा, है ना? हाँ। हाँ, सब ये सोचा करे, कोई बेवड़े का ब्याह देगा, बहू आ जाएगी ना जब छोड़ देगा मेरा बेटा, थमने नू सोची होगी, बहू लाया पाछे लाग जाएगा काम। तो बेटी, मेरा हमको बैल तो कोनी छोरा मैं, ले भी दारू पींदा हो, बीड़ी पींदा हो और वो ही तो बात सै बाबू, बैल हो तो समझ में भी आवे, अक क्यों नहीं करता काम धंधा, पर इसमें तो कोई कमी ए कोनी, फिर भी क्यों बैठा हाथ पै धर के, क्यों ठाली पड़्या खावे है यो? चल ठीक सै बेटी, मैं करूँगा बात और मैं समझाऊंगा उसने, हैं? और किते राह सिर लगावांगे उसने, देखूंगा किते नौकरी नाकरी करूँगा बात। और रो ना, चुप हो जा। डूब तो वहाँ नालायक गई, उसने सोचना चाहिए कि छोरा के एक पेट की जगह दो पेट हो रहे हैं। आज तो जिम्मेवारी समझेगा ना, तो तड़का आगे कामयाब होगा। अरे हम के सदा जीवांगे, सदा खुआई जावांगे उसने। चलो बालकपण की बात थी, ब्याह कोन था, ले माँ बाप हर कहा कर भाई, कोई बात नहीं बेटा, इब तो हम जीवां, मरे कोनी, हाँ, कमा खा। पर न्यू कहा कर जिस टाइम गेल आ जाए ना उसके ब्याही, उस टाइम सोचना पड़ेगा करे। और जिम्मेवारी आज ले होगा ना, तो आगे की में हौसला बढ़ेगा उसका। अगर वो आज जिम्मेवारी तै पीछे हटता रहा ना, तो तड़के दुखी पाओगा। न्यू कहा करे कांधी में पहला बळद ने हिला ले ना, तो बढ़िया रहे, नहीं तो पाछे कांधी जलन लाग जाया करे। पर जाके बात करूँ, मैं समझाऊंगा छोरा ने। बांस के गेर रख्या हूँ बेहूदी ने, कित्ते मुंह दिखाण जोगा नहीं छोड़ा। फिर कहेगी, "तू कर हाडे टेबे।" कड़ै मुंह लेके जा आदमी। कड़ै जा मुंह लेके। हाँ भाई, अरे एक बात बता, तू मेरा पैदा हो गया, कोई गुनाह कर दिया के मन्ने? मन्ने किमें गुनाह कर दिया के बाबू? तन्ने करे राख्या है। नहीं, मेरा कोई बैल तो बता दे। अक बेटा तेरे में यो बैल है। तेरे में बैल कोनी, पर सब तै बड़ा बैल एक ए सै। अरे सारा दिन तोड़े बालकां में झैं झैं सुण के आऊं, हैं, आंदे आड़े घर की कलह। हाँ भाई, ढूंढ कोनी बसण देगे तू। तै भी बाबू मेरे तै कह ले। और किसने कहूँ मैं? उस बिराणी जाई करूँ? हाँ, बिराणी जाई कह, बिराणी जाई कह, सर पे बिठा ले उसने। वा इसी बिराणी जाई होगी, उसके तो सारे पाप धुल जा हैं। सर पे तू बिठा लिया हमने, गलती म्हारी सै, अर किमें तेरी माँ की सै, जो किमें कहण कोन देवे तने। मैं बिठा लिया ना सर पे। एक बात बता, वा साची कहू झूठी कोनी, तने भूंडी लागे सै ये। अर तू तीन बार भेज्या मन्ने नौकरी खातर, हैं? बोले मन्ने अच्छी कोन लागी, बोले अच्छी कोन लागी, बोले मेरे बाबू कमाण लाग रहा, मैं खा लूंगा। मन्ने कही दी या बात। और तू कहाँ है? ठीक है, खुद नू कहा करता, अक बेटा ना कोई भड़क लेने की जरूरत कोनी, मैं कमाण लाग रहा हूँ, तो आराम तै खा खा ले बस। तो बेटा जिद कुंवारा था, इब ब्याह दिया, तेरे गेल ला रही है, और वा राह की बात कहने लगी, तने भूंडी लागदी होगी। कुंवारा था जद लगवावा मन्ने किते। जिद कही थी, पढ़े रे स्कूल में, आई समझ में, जिद तो ठांदा बस्ता ढाकम ढाक, छोरा गेले कॉलेज का खाली करके वीडियो देखता उड़े। वीडियो। सारा दिन उड़े लगा मैं चक्कर काटदा, बालकां गेले सिगरेट पींदा, मन्ने के बेरा कोनी, पर मैं के करूं, एक रह गया मेरे। इस बात का रहा करदा मन्ने। करा क्यों ना, घेटी में गूठा दे दे मेरा ही बे। अरे यो काम तो कोनी कर सकदा मैं, अगर यो करदा ने तो कदे का करके जेल में चला जाऊं रे। पर बेटा एक बात बताऊं, सारी बार दांदा बजाना अच्छा कोनी हो, ठीक? वा बुढ़िया जो कहने लाग रही ना, हक की बात कहवे है, तन्ने लागे बेहक की, और उसकी बात तन्ने सुण्या कर, और आगे तै तेरे पायां पे खड़े होने की उम्मीद रख। सारी उम्र बाप की कमाई कोनी मिले तन्ने, बाप तो आज सै तड़का मर जाए, फिर के करेगा? या बात मेरे तै क्यों कहो हो? खुद सोचो। सोची है जिद्दे कहने लाग रहा हूँ, पर तेरा समझ में कोनी आवे। कितना ए समझा लिया, अरे सुए की ढाल पढ़ा दिया तू, फिर भी तेरे दिमाग में बात कोनी घुसदी म्हारी। तू चाहवे के है, या बता दे मन्ने। किम्मे कोन चाहंदा मैं, मन्ने आप बेरा पट गया इबे। अक तन्ने भरण आला कौन है? उनकी बातां में आकर मेरे पे बोलण लग गया इबे। किन की बातां में? बिराणी जाई। एक बात बताऊं बेटा, अपने बीच में उसने ना ल्यावे, तन्ने कहने का हक सै, क्योंकि जाम रहा तू मेरे, और तन्ने कह सकूं हूं। अरे बेटा, इसमें गलत कोनी, काम लागेगा ना तो सबने अच्छा लागेगा। ये सारे नू कहें, बाप की कमाई को टूटा बैठा है, बाप की कमाई तो ऐश करने लाग रहा है। हाँ भाई। मन्ने फार्म लिए भर, मेरा जो फर्ज था ना, वो मन्ने पूरा कर दिया। ना लागता ना, तो ये मेरे बस की कोनी बाबू। एक बात और बताऊं? ठीक है, कदे नू सोचता हो के हाँ, इसका मार के ना लात घर तै काढ दूंगा, अर यो हांडैगा मंडियां में बोरी ठा के। या नौबत भी आवैगी तो? तो सोनू तो कोन ठावै। ठाणी पड़ेंगी। आई समझ में? पर कितनी कहूं तन्नै, तेरे तो इसमें सुण अर उसमें काढ दे परले में के। तेरे पल्ले कोनी पड़े एक बात मेरी। भाई, मैं आराम तै भी समझाऊं हूं, अर कोई मन्नै हाथ ठाण पर मजबूर ना करे, तू बराबर का हो रहा है, अरे मैं अच्छा कोन लगूं हाथ ठांदा। हाथ ठाण तै ही भुंडा काम कर राख्या मेरा। अरे के कर दिया? अरे जो चीज तन्नै मांगी वो तन्नै मुंह में तै काढी वा ल्याके दे दी। हैं, और बता, इसतै फालतू के करूं? अरे वा बहू कहवै तन्नै राह की बात, वो तन्नै भुंडी लागै, मैं कहूं तो भुंडा लागण लाग गया। फेर मन्नै उन रुपयां तै सुख और दे दे ना, मैं सुख शांति तै रह ल्यूं आराम तै। कितना सुख और देऊं? मेरा दिया सुख कोनी हो। जिस दिन तू कमाण लागेगा ना, तेरे हाथ की कमाई ल्याके खावैगा, उस दिन तन्नै सुकून महसूस होगा। हाँ भई, मन्नै सुकून मिल्या सै। ठीक सै बाबू। ठीक सै बाबू का बच्चा, कितनी ए कह ले, बंद सै यो भीतर तै, तोड़ैगा कुआड़ां नै। लाट साहब होया रे, आंधा माथे का, किमे दिखै ही कोनी, सारी बार उसके गेल्लै पड़्या रहैगा। हम ही कमां, राह की बात कोनी समझ में आवै। अर फेर भी न्यू सोचना चाहिए, हम के सदा जीवांगे। कई बार कह ली मन्नै, सुणदी कोनी बे। रोटी ल्या दे घाल के। दिमाग में खराबी आगी के? ओ गूंगा भाठा, मतलब तन्नै तो एक चीज सोच ली, जद ताईं घर नै कलह नी हो ले, दो चार मैं तन्नै सुणा नी ल्यूं, इतना पां ना हलाइए। मैं न्यू कहूं, मेरा सबर का इम्तिहान ना ले। लोग न्यू कहा करैं सबर का फल मीठा हो है, मेरा खारा हो जाएगा। और सुणदी कोनी के तन्नै? ना, जब मेरे भाई भाभी की इज्जत कोनी इस घर में, तो मेरी के है? मैं क्यां तै हूं आड़ै? और मन्नै तो आड़ै धर्मशाला खोल राखी है, सारां की इज्जत करता हांडे जाऊं, है ना? किसकी करी है तन्नै? मेरी करी सै? अपनी लुगाई की इज्जत करके देखी कदे? अपनी जबान पर कंट्रोल रख, सारी चीज आपे हो जाएंगी। हो जाएंगी सारी चीज आपे। हाँ, तो रोटी भी जब्बे मिलेंगी, जब इस हथेली पर रुपये की गड्डी थमा देगा, जब्बे दूंगी। इतना तो मैं कुत्ते तै रोटी लेना पसंद करूंगी, पर तन्नै नहीं दूंगी। बहुत घणी नहीं बोलण लगी, मन्नै एक आध दिन अंदर नहीं हुआ ना। अच्छा, ये बात भी ठावैगा तू? ठाया कड़ै है, ठाऊं तो इब गा, यो तो ट्रेलर देखा था तन्नै, फिल्म तो ही देख, फिल्म तो ही देख, हैं? ये बोल, काढ, खोल करा सक कर। इनकी बात ना। इब भी कोन मानदी, इब भी तू है कहेगी, हैं? बेशरम हो रही है। बेशरम तो तू हो गया। मैं तो हो गया। जमा लिहाज करना भूल गया। ना, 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 इब होऊंगा और बेशरम होऊंगा, ले, और बेशरम होऊंगा, ले। बेशरम हो गया ना मैं? चल, बेशरम तो बाहर जाके होऊंगा, जब तन्नै गाल में गेर के तोड़ूंगा। खड़ी हो, चल। कोन जाऊं, मैं आड़े रहूंगी। आड़े क्यों रहेगी? के है तेरा आड़े? हैं? के है तेरा आड़े? के धर के बोल रही है आड़े तू? मार ले जितने मार सकै है, जितनी तेरे में हिम्मत है ना उतने मार तू। मारूं भी नहीं, के करूं और तेरा? हैं? बता के करूं? गलती तू खुद करे यार, मारे मेरे क्यों? मन्नै गलती करी है? तो और कौन कर रहा है? कमा के तू खाना जानता ना, इज्जत तू करना जानता ना किसे की आए गए की। हो हो, उनने तो मेरे तै आंदे ही बिचारां ने ना सत पकवान खुआए थे। सही कही थी उनने। तो मन्नै भी सही करा था। कर्मां जोगा तू। अरे, तुम भी ने कर्मां जोगे हो। या जबान नहीं चाले ना, सारे काम सही रहे। ठीक है, इस घर में कलह कोनी होवे। इस कलह की जड़ है या तेरी जबान। तू है कलह की जड़। मैं के? खोई जा मेरे आगे तै, खोई जा। के बात होगी? कित जा है? हो ले इब राजी, और बांट ले पूरे गाम में मिठाई। नुए चाहवै थी ना तू, तेरा छोरा मेरे ऊपर हाथ ठा दे, ठा दिया उसने, सारी हद पार कर दी आज तो। हाँ, तो यो काम तो बहुत पहले कर देना चाहिए था ना। हाँ, तो मैं ही जो करण जाऊँ हूँ ना, मन्ने भी वो बहुत पहले कर देना चाहिए था, जब्बे थारी आंख्यां में चांदणा होगा। के कर देगी तू, हैं? उल्टा बोलण तै तो बाज कोनी आवे। मैं तो वो काम कर दूंगी, बे कुत्ते खाने खीर। ठीक सै ना, अपने आदमी। सारा गांव मने तमाशा देखेगा थारी, मैं बनाऊंगी इज्जत और घणी। ए, जो अपने आदमी की ना माने जो लुगाई, वा न्यू दुखी होया करे। और ठीक है। तेरे जिसी लुगाई हो ना, उनके बेटे के घर ना बस्या करते। तू ये पड़वाओगी अपने बेटे के घर। मन्ने क्यों ब्लेम करे है? देखिए, थारा ऐसा काम करूंगी, पूरा गांव के करेगी तू? तमाशा देखेगा, देखिए। ए, के करेगी तू, बता तो। ए, पैनी हरामजादी, के करेगी तू? सोनू, अरे, रे कुत्ते, के कर दिया तन्ने इब? ए मेरी माँ, जब तो तू ए न्यू कहा करदी, किम्मे कोन करदा, किम्मे कोन करदा, आज ऐसी दी है लबड़ धक्का है, सारी जिंदगी नहीं भूलेगी। तू भी सारी जिंदगी ना भूले, ऐसा लेगी लबड़ धक्का है, ते और न्यारे थे, न्यू बोली, न्यू कर दूंगी, वो कर दूंगी, यो कर दूंगी। इब देखूंगी, वा के करेगी, तू के करेगा। ना, इब तन्नै डर लागै के माँ, अक तू मन्नै डराण लाग रही है ये बात कह के? ना, इब तन्नै डर लागै के माँ? जद तो न्यू कह दी, तेरे पै या एक बहू कोनी संभाली जांदी। तो न्यू कौन संभाल्या करे? थप्पड़ मार के। आपां नै तो इसे ढाल संभालनी आवै है, ठीक सै, और ऊं संभालनी थी तो संभाल लिया। तो मैं क्यां तै डरूं थी? हाँ, तो ए, या बैठी, बता मैं क्यों डरूंगी? डरेगा तू, डरेगा, हैं? बता मेरा पूंजड़ा कतरेंगे। आया है, देख, मन्नै इस कहवै है वह, जबकि मैं बस का ना बाड़ी तरह है, तो मन्नै क्यों कहवै भाई तू? रो सै अपने कर्मां नै। कर ले भाई, मेरा कर लो आके, के करोगे? हारगी, कोनी होता काम में, के करूं, के आग लाऊं गोड्यां कै? कोनी चाल्या जांदा, न्यू पाणी कुण गेरा करा रे? क्यों, के हो गया? अच्छा, इन्हें तो जड़ काटेगा के इनकी? पहले लिकड़ी पड़ी है म्हारी तो जड़। तै कढ़वा देगी ना, लिकड़ी है तो कढ़वा देगी। अरे मैं क्यों कढ़वा दूंगी? मेरे पाछे क्यां तै लाग रहे हो बाबू बेटा? तेरे पाछे? तेरे पाछे क्यों लाग रहे हम? तू म्हारे पाछे लाग रही है। अच्छा। कौन सै? अरे कौन सा? आजा भीतर। अरे आजा भीतर नै। मैं क्यां तै पाछे लागूं थी? खुले है भाई। हैं? न्यू बता तू, मैं क्यां तै पाछे? राजेश कौन सा है? हाँ? हाँ जी, मैं हूँ। यो है जी। यो जनगणना कोनी करण आ रहा, हाथ में देख डंडा ले रहा है। बता दिया राजेश यो सै। हाँ जी, मैं हूँ राजेश, बोलो। बोलो के? कंप्लेंट है तेरे नाम की। मेरे नाम की? हाँ। मेरे नाम की क्या कंप्लेंट है? राजेश का घर यो ही होगा? हाँ, राजेश तू ही होगा? हाँ, मैं हूँ जी। फिर एक बात बता, शर्म तो कोनी आंदी होगी तन्नै? तो बात के हुई है साहब, न्यू तो बताओ। बात ये बताण आया हूँ, ये ऊं तो सरकारी मास्टर है, अर करे इस तरह के काम है, तन्नै आपकी बहू पै गल टोरे, शर्म कोनी आई? कुण सी बहू पै? कितनी बहू है थारे? मतलब, के कह दिया इसने? क्या बात होगी माँ? अरे, देख के इल्जाम लाण लाग रहा है। न्यू कहा है कि तेरी बहू के ऊपर इसने गलत डोरे गेरे। इसी कोई बात कोनी जी, आप भी समझदार हो, एक मास्टर के होकर इसी हरकत थोड़ी कर सके है। गलत हरकत नहीं, तन्नै उसके ऊपर हाथ भी ठाया है, जद उसने तेरी बात मानण तै मना कर दिया। अर तू क्या कहा था उसने? अब मेरी नौकरी के ऊपर आ रही है इस घर में, अगर इस घर में रहना है तो मेरे मुताबिक रहना पड़ेगा। के बात है, कितना बड़ा है तू? अपने बेटे की बहू के ऊपर गलत नजर है। ना जी, इसी कोई बात कोनी जो आप कहने लाग रहे हो। मैं तो बेटी मान्या करता उसने। मेरे धोरै जो कंप्लेंट आई है ना, मैं उसके मेरी बात सुनो एक बार। देख, यो मेरा छोरा है जी, इसने उस गेल्या भाई कि मैं उनकी कहा सुनी हुई है, एक दो थप्पड़ चट्टू मार दिया होगा। इसने? मैं थी उड़ै, जब वह गई है ना, जब मेरे तै न्यू कह के गई थी, अब मैं थारी इसी तीसी करवा दूंगी। रुको, रुको। हाँ। इसका तो लोगों धोरै नाम भी कोनी, इस खातर तो नू कह है अक मेरा आदमी बरगा सुधा आदमी ए कोनी। हाँ, हाँ जी, या बात तो आप ठीक कहो हो। मन्नै तो कदे उस तै कुछ कही ए कोनी। मेरा बाबू जरूर कहा करता, अर एक हफ्ता तो मेरे भी गेल्या पड़ रहा था, अक तू इस घर तै निकल। के बोलण लाग रहा तू? तेरे बाबू ने कद कह दी सोनू? कही तो थी माँ, मेरा ब्याह होया जद, अक जी मैं सरकारी लाग रहा हूँ, थम भड़क ना ल्यो। हाँ, तो इसने इस बार कही थी, मैं सरकारी नौकरी लाग रहा हूँ, थारी छोरी नै कोई चिंता ना है। ये हो गया ना थारा भाषण खत्म? ये मन्नै नू बता दो, अगले ने दो कंडीशन टेकी है, उनमें तै कौन सी मानोगे? के? के कंडीशन? या तो नौकरी तै रिजाइन देवे, हाँ। और या फिर उसके गेल्या ब्याह करे। कुण ब्याह करे? ब्याह? जो राजेश है। देख, नौकरी चली गई तो हम खावांगे के? और यो इस उम्र में के ब्याह करेगा यार? वो भी अपने छोरे की बहू गेल्या। वो तो हम ही सोचो। मन्नै कोनी बेरा। बेटा, यो के फंडा बेटा यो? एक काम करो जी। चुप हो जा ना, तो नहीं भीतर गेर देगा, गिर जाओ। कोनी ना थारे पै इस चीज का जवाब? मेरे कन है जी जवाब। के? मैं नौकरी ते रिजाइन दे दूंगा, बस। किसी बात करे तेरा बाबू? चलो, ले चलो। सोनू, खावां। चलो। सुन, खावां। इसने लागी छाती के, यो भरेगा बेटा तेरा, ये मेरा पड़ेगा तामने। बेटा, बात सुन, नौकरी की बात सै, थाने में जाण तै पहले तेरे बाबू ने रो के, तू न्यू कर, वो बहू के हाथ पा जोड़ ले बेटा, किस तरियां मान जा वा। तू चल ना माँ। अरे मैं किस मुंह तै जाऊंगी? अरे मैं किस मुंह तै जाऊंगा इबे? धक्के मारण। अरे तू फिर भी आदमी है, आदमी की, अरे तेरा तो नाम भी ना ले रख्या उसने। उस तै बूझ ले और उसके हाथ पा जोड़ ले बेटा, देख बचा ले ये घर नै, ये नौकरी चली गई तो मरांगे। मुंह लटका के बैठने की जरूरत कोनी, जे हुई मैं मरया कोनी। बहुत कर ली इज्जत उनकी, इसे लायक सै वे। फेंक दे ना तार तूर के, मैं कोन रहने। क्या हो गया? पानी दे दे इसने, हो गया था। नुए दुखी हो रही बेफालतू पागल सी। अरे जब उन्होंने कोनी सोची अपने बारे में, तो क्यों टेंशन ले रही है, बता? भाई, फिर भी। मधु, माफ कर दे मन्ने। इब के जरूरत थी साहब आण की? ले जाओ घसीट के इसने। माफ कर दे मन्ने। गलती होगी यार विक्की, जाणे अनजाणे में। इब का माफ कर दे। यो मुंह अर मसूर की दाल, तन्ने के सोची मैं माफ कर दूंगा? माफी मांगनी है मांग इस पे, मन्ने बूझ के बीत रही है इसके ऊपर, के इसने बेरा है? कर दे यार मधु माफ, बहुत बड़ी गलती हुई है मेरे पे। सारी चीज सही थी, बस हाथ नहीं ठाणा चाहिए था। धणी बीरां में कहा सुनी तो होया ही करे, मार पिटाई कदे नहीं होणी चाहिए, वो भी जब धणी ए निकम्मा हो। मेरा तो मुंह कोनी सूख्या करता इस तै, बटेऊ अपणा गऊ बरगा है, मौसा मौसी गऊ बरगे हैं। अरे मौसा तो बहुत बढ़िया था, पर मौसी ने अर बटेऊ ने तो चाले पाड़ दिए। अरे कम तै कम न्यू तो सोच लेते, मैं थारे घर नै गया था, जिसा भी था, था तो थारा साला ए। मेरे और इसके भी धक्के मार के काढ दिए, बताओ। शर्म तो मन्ने आवै है, किसा घर में मन्ने मेरी बाहण दी। अरे मधु, तू माफ कर दिए 100 बार, पर मैं नहीं करूंगी जिंदगी में कदे माफ। मधु, थारा भाई वा बेइज्जती कदे भी ना भूल सकता। अर आज इनकै बड़ी आंखां में ढीठ आगी। मैं तो कहूं थी ना, 10 दिन घरां बैठ गई ना, इननै बेरा लाग जागा। अर जल्दी ए बेरा लाग गया इननै तो। चले जाओ आड़े तै, मन्ने थारे तै कोई बात कोनी करणी अर ना मन्ने कोई माफी देणी। जिस नौकरी के ऊपर थमने मेरी पिटाई करी थी ना, उस नौकरी नै तो मैं बख्शूं कोनी अर उस घर का ऊट मटीला कर कै रहूंगी। मान जा यार, सुणे के? भाभी, कह दे इसने, चला जागा। मैं तेरे पांव पकड़ूं। मधु, ये तेरी जिंदगी का फैसला है अर इसमें मैं तन्ने कोई राय ना दे सकती। तू जो फैसला लेगी, ठीक ए लेगी। मधु, तू ना सोचिए अक मैं इस नौकरी का लोभ में आया हूँ। मन्ने किसी चीज का लोभ कोनी। बस मेरे पै जो गलती हुई है, उसकी सजा तू सारी उम्र दे दिए मन्ने, पर मेरे तै दूर ना हो। तेरे बिना मेरा कुछ कोनी। अर जो तू नहीं जागी ना, तो आड़े तै लाश ए जागी सोनू की। अकेला मैं भी ना जाऊं। खड़े हो। मेरे माँ बापू ने मेरे तै इसे संस्कार ना दिए अक मैं रिश्ता का लिहाज करना ही भूल जाऊं। अर जो पुलिस आला अपणे घरां गया था, वो पुलिस आला जरूर है, लेकिन मेरा बहुत अच्छा दोस्त है। अर बाबू भी जेल में कोनी गया, उरे है। बाबू। आज बेरा पट्या बेटा, संस्कार किसने कहा करे। अगर या इतने गिरी होड़ी होंदी ना, तो तीनों माँ बेटा अर मैं जेल के म्ह पावां। हमने बाहण थारे तै दी न्यू सोच के दी थी कि तम उसने हथेली पर रखोगे। हमने न्यू कोनी बेरा था कि तम न्यू बीरान माटी करोगे, और इसे कारण हमने यो एक्शन लेना पड़ा। सही कहे विक्की, मूर्ख तो मैं था जो हीरे की पिछाण ना कर पाया। इसने मेरे पै मांग्या ही के था, बस या मन्ने कामयाब देखणा चाहवै थी, जिस तै हम दोनों की जिंदगी सुधरती। अर मन्ने वा ए चीज कड़वी लाग गई थी। कोई भी लुगाई हो साहब, अपणा आदमी ने कोई भी न्यू कोनी देखणा चाहवे कि वो नीचे रहवे। सारी न्यू चाहवे कि वो टॉप में जावे, ऊपर जावे, रुपया कमावे, इसका नाम होवे। अरे कोई बात कोनी। देखो, मन्ने भी जल्दबाजी में थारे तै गुस्सा गुस्सा में बेरा कोनी के के कह दी होगी, मन्ने माफ कर दियो। कोई बात कोनी बेटा, न्यू कहा करे, बाहण ने किमे कहो ना तो दुख तो होया करे। ना जी, न्यू तो बेरा कोनी, पैसे कमा पाऊंगा कि नहीं घणे, इतना जरूर कह के जाऊं, अच्छा इन्हें दो रोटी खुआऊं, इज्जत की खुआऊंगा, जो सिर्फ मेरी कमाई की होगी। बस बेटा। जा, थाली लेकर आ, और आज बढ़िया तिलक करके भेज बटेऊ का।